बाप रे भौजी कैसे जाई में कोहबर के भीतरिया मौगी करिया मिलल ना। भौजी कैसे जाई कोहबर के भीतरिया मौगी करिया मिलल ना। करिया मिलल ना मौगी करिया मिलल ना। करिया मिलल ना मौगी करिया मिलल ना। बाबूजी लिहलन दहेज में गाड़ी सफरिया मौगी करिया मिलल ना। बाबूजी लिहलन दहेज में गाड़ी सफरिया। भाई इतना गला फाड़ फाड़ के काहे रो रहा है? पूरा गला सुखा लिया है। कोनो मर गया है का बताइए भाई, जब से शादी भइल बानू जब से तो हम बर्बाद हो गई नी, कोई के ना रहे। ए भाई ऐसा कौन बात हो गई बा कि तू बर्बाद हो गई बारो? का बताई हो भाई, हमर तक किस्मते फूट गइल बा। अरे हमर बाप हमरा के बियाह करा के फंसा दिला, हमरा तो साफ कंगाल कर देले। ए भाई अब तोहर बाप तोहरा के काहे बर्बाद करी हो? अरे सरौ गोर लड़की के फोटो दिखा के आ कोरिया से बियाह करा देले बा। का कहिए भाई, आ जब वो अनहार में घर रहतिया नु अगर खाली दोतबे लौकता आ सामने आ जातिया नु, अरे बाप रे बाप भूत नियन लागतिया। अरे सापा चुरैल हिय चुरैल। बाप मर रे हम से इतना छोट बात बा इतना रोता रहो है मर गए से। हैला फेयर लवली ई लगावल करा भाभी के, देखिए कैसे गोल हो जाती है। ला पकड़ा न काटी इहे लगाई ऐसे गोड़ हो जाए ना। अच्छा ठीक बा, तो आज से हम अपना मौगी के कहा तारी के फेयर लवली लगावे का। ए कहाँ गइलू? नइखे सुनात? अरे जल्दी आबो बाहर आ। नइखे सुनात का? अरे आबो जल्दी। काहे ला वो चिल्लाता नी? हम तो यही लोग बानी, बुझाता कि भाग गइल बानी। अरे चिल्लात नइखे नु? अरे आज बड़ा राज के बात बा। आ देखो तोरा लेल का लाइल बानी हम। हैलो ये फेयर लवली आ ई लगैबो न आ जल्दीए गोड़ हो जाइबो तू। जे कोरिया बारू न जल्दीए गोड़ हो जाइबो। ई ल लगई हो आ जल्दीए गोड़ हो जाइबो तू। लगावल करे एकरा का साचो कहता नी का ए फेयर लवली लगाएम तो गोड़ हो जाए। ए जी आहा कहतानी तो हम आज लगाव के आवतानी, ओकरा बाद हम अपने गोड़ हो जाई। अब तो बुझाता कि और मौगी जरूर गोड़ हो जाई। एकदम फेयर लवली लगाई गोड़ हो जाई। अरे बाप रे पगली लगा के फेयर लवली जान ले मुका। और इसी तरह से हंसने और गुदगुदाने के लिए हमारे चैनल्स को लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए और शेयर कीजिए। और तब तक के लिए दीजिए हमें इजाज़त। गुड बाय।